आज मैं हर आप मन बर लेके आए हौं हमर छत्तीसगढ़ के पारंपरिक व्यंजन दूध फरा के रेसिपी। त आप मन शक्कर वाला तो दूध फरा बहुत खाए होहू संगवारी हो, लेकिन का आप मन गुड़ वाला दूध फरा पहले कभी खाए हो? अगर हाँ, त मोला कमेंट बॉक्स में जरूर बताहू कि आप मन ला एकर स्वाद हर कैसे लगिस। अउ अगर नई खाए होहू, त आज मैं हर आप मन बर लेके आए हौं दू प्रकार के दूध फरा के रेसिपी। त जब भी कोई तीज तिहार आथे, त हमर छत्तीसगढ़िया मन के घर घर में मीठा में दूध फरा तो जरूर बनथे। त ये रेसिपी के माध्यम से मोर यही प्रयास हे कि आप मन हमर छत्तीसगढ़ के व्यंजन ला दूर दूर तक पहुँचाओ, जेकर ले हमर छत्तीसगढ़ के पारंपरिक व्यंजन हर देश विदेश तक पहुँचे। जय जोहार संगवारी हो, आप सबो मन के कविता के रसोई में स्वागत हे। अगर आप मन मोर चैनल में नवा हवो, त चैनल ला सब्सक्राइब करना झन भूलू। त आवो, आज के मजेदार रेसिपी ला बनाना शुरू करथन। त एला बनाए बर सबले पहिली हमन ला चाहिए होही चावल के आटा। त इहाँ मैं हर ये 1.5 कटोरी जता चावल के आटा लेत हौं संगवारी हो। त आप मन ला दूध फरा बर हल्का से चिकना वाला चावल के आटा के इस्तेमाल करना हे। एकर ले आप मन के फरा हर बढ़िया मुलायम बन के तैयार होही। त फरा ला आप मन ला जतना मात्रा में बनाना हे, वो हिसाब से आप मन एकर मात्रा ला कम जादा कर सकत हव। अउ एकरे साथ म अब हमन एमा ये चुटकी भर नमक डाल देबो। एहर मीठा ला बैलेंस करथे संगवारी हो। जैसे आप मन गेहूं आटा के रोटी म हल्का से नमक डालथव ना, अउ ओला जब आप मन दूध म खाथव त कत्ता बढ़िया लगथे, बिल्कुल वैसने ही हमन के फरा हर बन के तैयार होही संगवारी हो। एहर ओकर स्वाद ला अउ भी ज्यादा बढ़ा देथे। त नमक डालना एमा कम्प्लीटली ऑप्शनल हे संगवारी हो। अगर आप मन ला फरा में नमक पसंद नइ होही, त आप मन एला झन डालहू। त जब आप मन एमा हल्का से नमक डाल के बनाहू ना, त एकर स्वाद हर अउ भी ज्यादा बढ़ जाही। अउ आप मन जब एकर स्वाद ला एक बार चख लेहू ना, त भूल नइ पाहू संगवारी हो, एहर बहुत ज्यादा स्वादिष्ट लगथे। त जब भी आप मन फरा बनाहू ना, त ओमा हल्का से चुटकी भर नमक तो जरूर डालहू। त एमा एला बढ़िया से मिलाए के बाद अब हमन एमा थोर-थोर पानी डाल के एकर एक मुलायम से आटा गूंथ के रेडी कर लेबो। त एला साने बर मैं हर इहाँ नॉर्मल पानी के इस्तेमाल करे हौं संगवारी हो। त हमर छत्तीसगढ़ के जत्ता भी पारंपरिक व्यंजन हे संगवारी हो, ओमा सबले ज्यादा चावल के ही इस्तेमाल होथे। अउ एकरे साथ में हमर छत्तीसगढ़ में बहुत ज्यादा धान होथे संगवारी हो, जेकर वजह से ओला धान के कटोरा कहे जाथे। त आप मन देख सकत हव, फरा बर आटा गूंथ के तैयार हे। त हमन ला फरा बर एत्ते पान ही आटा ला गूंथना हे, ना ज्यादा टाइट अउ ना ज्यादा ढीला संगवारी हो, तभे हमर फरा हर एकदम परफेक्ट बन के तैयार होही। त मोला पूरा एत्ता आटा म आधा गिलास जत्ता पानी लगिस हे संगवारी हो। त अब हमन फरा बनाना शुरू करथन। त ऐसे थोड़े से आटा लेके ओला बाती कस बरना हे संगवारी हो। त एला आप मन पतला मोटा दोनों प्रकार से बना सकत हव। त देख सकत हव, हमर एक ठो फरा बन के तैयार हे। अब हमन सेम विधि ले बाकी के फरा मन ला भी बना के रख लेबो। त अगर आप मन के घर एक दू झन अउ होही, त सब कोई मिल के एला बरहू संगवारी हो, काबर कि एला बनाए म बहुत ज्यादा समय लग जाथे। त कोई भी चीज ह जत्ता ज्यादा समय म बनथे संगवारी हो, ओत्ते स्वादिष्ट भी लगथे। त आप मन ला गुड़ अउ शक्कर म से कोन से फरा पसंद हे, मोला कमेंट बॉक्स में जरूर बताहू। त ये देखो, हमर सब फरा ला इसे बाती कस बर ले हन संगवारी हो। हमन ला सब ला इसने बना के तैयार करना हे। त अब हमन चलथन एला बनाए के प्रोसेस म। त ओकर बर सबले पहिली हमन कढ़ाई में दूध ला गरम कर लेबो। त इहाँ मैं हर ये 1 लीटर दूध के इस्तेमाल करत हौं। आप मन दूध के मात्रा ला अपन हिसाब से कम ज्यादा रख सकत हो संगवारी हो। त अभी हमन ला एला बढ़िया उबाल आए तक पकाना हे संगवारी हो, काबर कि फरा ला उबलत म ही डालना हे। अगर आप मन ये स्टेज म डाल देहू ना, त आप मन के फरा हर बढ़िया से नइ बन पाही अउ पूरा दूध म ही मिक्स हो जाही संगवारी हो। त ओकरे बर दूध ला बढ़िया से खौले देना हे, ओकर बाद ही हमन ला एमा फरा रोटी ला डालना हे। त थोड़े समय बाद आप मन देख सकत हव, दूध म उबाल आ चुके हे। त ये स्टेज म हमन एक-एक करके सब फरा ला डाल लेबो। त एला डाले के तुरंत बाद हमन ला एमा चम्मच नइ चलाना हे। एला कम से कम आधा से 1 मिनट बर बढ़िया से इही म पके देना हे संगवारी हो। ओकर बाद ही हमन ला एमा चम्मच चलाना हे, नइ तो सब फरा ह टूट जाही। त थोड़े समय बाद आप मन देख सकत हव, सब फरा ह बढ़िया से अलग हो चुके हे। त अब हमन एमा हल्का से चम्मच चला लेबो। त एला हमन ला मीडियम आंच म बढ़िया से पके देना हे संगवारी हो। त जब तक फरा हर पकत हे, हमन एकर बर ड्राई फ्रूट्स मन ला हल्का से भूंज लेबो। त ओकर बर सबले पहिली हमन अइसे पैन म डाल देबो 1 चम्मच देसी घी। अउ जब घी ह बढ़िया से पिघल लिही, ओकर बाद हमन एमा डालबो कुछ ड्राई फ्रूट्स, जेमा मैं ह ले हौं ये थोड़े से काजू के टुकड़ा, एकरे साथ म थोड़े से बादाम, अउ साथ म ये पिस्ता, अउ एकरे साथ म ये किशमिश। त किशमिश ला हमन ला अलग से भूनना हे संगवारी हो, काबर कि किशमिश ला हमन लास्ट म डालबो। कई बार किशमिश ला पहिली डाले ले दूध जो हे वो फटे के डर रहिथे, त ओकरे बर एला हमन ला अलग से ही भूनना हे। त अभी हमन एमा काजू, बादाम अउ पिस्ता ला डाल के हल्का से भून लेबो। त एमा आप मन अपन पसंद से कोई भी ड्राई फ्रूट्स ले सकत हो संगवारी हो। अउ अगर आप मन करा काजू बादाम नइ भी होही, त आप मन एमा फल्ली दाना भी डाल सकत हो। ओकर ले भी हमन के दूध फरा हर बहुत ज़्यादा स्वादिष्ट लगथे। त जब आप मन ड्राई फ्रूट्स मन ला अइसे घी डाल के भूंजहू ना, त एकर ले आप मन के फरा में घी के एक अलग से स्वाद आही। त आप मन कोशिश करहू एला घी म बढ़िया से भूंजे के। त देख सकत हव, काजू बादाम मन हल्का से भुंजा चुके हे। अब हमन एला प्लेट म निकाल लेबो। अउ निकाले के बाद अब हमन इही म किशमिश ला भी हल्का से भूंज लेबो। त एमन ला भूंज के डाले ले मीठा के स्वाद हर अउ भी ज़्यादा बढ़ जाथे। त आप मन जब कभी भी गाजर के हलवा या भी कोई भी मीठा व्यंजन बनात हव, त ओमा ड्राई फ्रूट्स मन ला हल्का से भूंज के ही डालहू। त देख सकत हव, हमर किशमिश भी ह बढ़िया से भुंजा चुके हे। त अब हमन एहू ला प्लेट म निकाल लेबो। अउ एकरे साथ में हमर दूध फरा ला भी पकत 2 से 3 मिनट के समय लग चुके हे। अउ आप मन देख सकत हो संगवारी हो, एहर बढ़िया से गाढ़ा हो चुके हे। त ये स्टेज म हमन एमा डाल देबो ये दरदरा कूटे हुए इलायची, जो कि एकर स्वाद ला अउ भी ज़्यादा बढ़ा दिही। अउ जब आप मन दूध फरा ला खाहू ना, त एक इलायची के अलग से फ्लेवर आही संगवारी हो। त आप मन एमा हल्का से इलायची तो जरूर डालहू। अउ एकरे साथ में अब हमन एमा भुंजाए वाला काजू बादाम मन ला भी डाल के बढ़िया से मिला लेबो। त एला हमन ला 1 मिनट बर अउ बढ़िया से पके देना हे। त दूध फरा ल पकत 4 से 5 मिनट के समय लग चुके हे। अउ आप मन देख सकत हो संगवारी हो, एहर बढ़िया से गाढ़ा हो चुके हे। त ये स्टेज म आधा फरा ला हमन अलग से निकाल लेबो संगवारी हो, काबर कि आज हमन दू प्रकार के फरा बनात हन। त ओकर बर आप मन ला आधा फरा ला निकाल के अलग कर देना हे। अउ अब हमन एमा डाल देबो शक्कर ला। त मीठा ला आप मन अपन स्वाद के हिसाब से कम ज़्यादा रख सकत हव। अउ जब शक्कर ह बढ़िया से घुल लिही, ओकर बाद ये स्टेज म हमन गैस ला बंद कर देबो संगवारी हो। अउ ऊपर ले आधा किशमिश ला एमा डाल देबो। त किशमिश ला आप मन ला लास्ट म ही डालना हे, एकर ले कभी भी आप मन के दूध हर नइ फटय। त ये हमर शक्कर वाला दूध फरा तो बन के तैयार हे। अब हमन चलथन गुड़ वाला दूध फरा बनाए के प्रोसेस म। त ओकर बर ये जो हमन आधा फरा ल निकाल के रखे हन ना, एमा हमन ला गुड़ ला मिला लेना हे संगवारी हो। त जब कभी आप मन गुड़ वाला फरा बनाहू ना, त गुड़ ला कभी भी आप मन ला खौलत वाला दूध म नइ डालना हे, नहीं तो आप मन के दूध जो हे वो तुरंत फट जाही संगवारी हो। त ओकरे बर जब आप मन के फरा ह पूरा तरह से पक जाही, त लास्ट म आप मन ला गैस ला बंद करके ही ओमा गुड़ ला डालना हे संगवारी हो। एकर ले कभी भी आप मन के दूध जो हे वो नइ फटही। त एमा हमन ला गुड़ अउ किशमिश दोनों ला एक संग डाल के एला बढ़िया से मिला लेना हे। त सबले ज़्यादा स्वादिष्ट गुड़ वाला फरा हर लगथे संगवारी हो। अउ एकरे साथ में गुड़ हमर शरीर बर काफ़ी ज़्यादा फायदेमंद भी हे, अउ एहर कोई भी प्रकार के नुकसान नइ करे संगवारी हो। त मैं हर आप मन ला जो जो बात के ध्यान रखे बर कहे हों संगवारी हो, ओला आप मन जरूर से याद रखहू। त आप मन के फिर कभी फरा ह नइ बिगड़य। एकदम परफेक्ट तरीका से आप मन पहली ही बार म अपन छत्तीसगढ़ के पारंपरिक व्यंजन ला बना के तैयार कर सकत हव। अउ एकरे साथ म ये लो संगवारी हो, हमर दू प्रकार के दूध फरा बन के तैयार हे। त बढ़िया बने हे ना संगवारी हो? त एला देख के कोन कोन ला खाए के मन करत हे, जल्दी से आ जाओ। अउ एला आप मन जरूर ट्राई करके देखो संगवारी हो, एहर बहुत ज़्यादा आप मन ला पसंद आही। अउ एकरे साथ म एकर सामने आप मन ला सारा चीज ह फेल लगही, काबर कि आज हमन एला एकदम अलग तरीका से बनाए हन, जेकर स्वाद ला आप मन कभी भी भूल नइ पाहो। त आप मन ला जो भी फरा पसंद होही, ओला आप मन बनाहू संगवारी हो, अउ बना के कमेंट बॉक्स में एक बार जरूर बताहू कि आप मन ला एकर स्वाद हर कइसे लगिस। त संगवारी हो, आप मन अपन छत्तीसगढ़ के पारंपरिक व्यंजन ला दूर-दूर तक पहुँचाए के कोशिश करो संगवारी हो, जेकर ले बाहिरिया मन भी हमर छत्तीसगढ़ के पारंपरिक व्यंजन ला पसंद करय। आशा करथौं आप मन ला आज के मोर रेसिपी हर पसंद आइस होही। अगर अच्छा लगिस होही, त वीडियो ला लाइक शेयर जरूर करहू। साथ ही साथ घंटी वाला बटन ला भी जरूर से दबा देहू, ताकि मोर हर रेसिपी के नोटिफिकेशन आप मन तक सबले पहली पहुंच सके। मिलथन एक नवा रेसिपी के साथ। जय जोहार संगवारी हो।